जोहार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो अपने मन कर साथ एक धाव फिन आहे। आज हमरे एगो नागपुरी कहानी सुनब। नाव आहे मैना और बूट। एगो मैना रहे, उके एक दिन एगो बूट भेटालक। उड़त रहे, उड़ते उड़ते गेलक और एक जगह बैठ गेलक। हिने हुने देखलक तो के एगो बूट मिललक और खुशी खुशी बूट के अपन ठोर में लेलक और उड़े के लागलक। उड़ते उड़ते आकाश में जाए के लागलक। अचके उकर बूट गिर गेलक, गिर गेलक और वो बूट जाए के एगो फटाइल जैसन काठ में लुक गेलक। मैना आलक, देखलक, तनी तनी बूट दिसत रहे। बहुत प्रयास करलक, अपन ठोर से चोच मारलक, मुदा बूट के नहीं निकलाए पारलक। बड़ा कष्ट में, बड़ा तकलीफ में कांदे के लागलक। अचके उकर दिमाग चकरालक कि ई काट के फाड़ देल से तो हमर बूट निकल जाए। मुदा फारी के उके ध्यान होलक कि काट के तो बढ़ई मन फारे ना। वो उड़ते उड़ते फिर बढ़ई जगन जाए के लागलक। बढ़ई जगन गेलक और बढ़ई से विनती करे के लागलक, ए बढ़ई बाबा दादा, मोर बूट, मुके एगो बूट मिलक और बूट के मैं लेके उड़त रहूं और अचके कालखे गिर गेलक और गिर गेलक तले जाए के एगो काट कर फटारी में फटाइर में घुस गेलक। मैं मुरुक प्रयास कर लूँ मुदा नहीं निकललक। तो ये काट के फाड़ देबे तो मोर बूट निकल जाई और मोए खुशी खुशी के लेके उड़ जाबू। बढ़ई कहलक, भला काट कर का दोष कि मोए काट के फारो, इकर साम के का फायदा, मैं काट के नहीं फारबू। मैना बहुत विनती करलक मुदा बढ़े तैयार नहीं होलक। मैना के खीस लागलक। उड़ते उड़ते सांप जगन चल गेलक। सांप के विनती करलक, निहुरा विनती करलक, ए सांप दादा, देखनी मुके एगो बूट मिल रहे और कालखे वो बूट गिर के एगो काठ में गिर गेल चल गेलक। मैं निकलाए के प्रयास कर लो, कोशिश कर लो, मुदा नहीं निकललक। बढ़ई जगन भी गेलो काट के फारे के लिए, मुदा बढ़ई कहेल कि काट कर का दोष, वो नहीं फारबू। आप तोहें बताओ दादा कि बूट मुके मिली तो मिली कैसे? ऐसा करनी दादा, तो ये बढ़ई के चाबनी तो चाबे जाबे तो बढ़ई जाए के काट के फाड़ देबी और मोर मैन बूट मिल जाए, मैं खुशी खुशी उड़ जाबू। सांप कहे, बढ़ई कर का दोष कि मैं बढ़ई के चाबे के ले जाबू? देख मैना बहन, मैं ई काम के नहीं करे पारबू। मैना फिर निराश हो के खिसे हुआ से निकल जायल। उड़ते उड़ते वो पैना जगन चल जायल, डंटा पैना जगन चल जायल। पैना सोहे निहुरी विनती करेल, सब घटना मन के बतायल कि मुके बूट मिलक और काठ में गिर गेलक, काट के बढ़ई के फारे कहलूँ, बढ़े नहीं फारलक। सांप के कहलो, सांप भी नहीं मारत है, मोर बूट मिली तो मिली कैसे? निहुरी विनती करे के लागलक पैना जगन। पैना वही बात कहलक, सांप कर का दोष कि मैं सांप के मारो? ए मैना बहन, मो ई काम के नहीं करे पारबू। मैना के फिर गुस खीस लागलक। उड़ते उड़ते वो आइग जगन चल गेलक। आइग से हो निहोरा विनती करलक, ए आइग दीदी, तो ये पैना के जलाए देनी, पैना के जलाबे, जलाए कोशिश करबे तो सांप के मारे के ले जाए, सांप के मारे के ले जाए तो सांप बढ़ई के काटी और बढ़ई के काटी तो बढ़ई काट के फाड़ देवी और वो बूट हमर मिल जाए और हम खुशी खुशी उड़ जाब। आइग भी कहलक, सांप कर संगे संगे पैना कर का दोष कि मैं पैना के जलाए के जाऊँ, उकर से हमके का दिक्कत। देख मैना बहिन, मैं ये सब काम करे नहीं पारबू। मैना के बड़ा खीस लागलक। फिर मैना उड़ते उड़ते जाए के लागलक। जाते जाते चल गलक बद्री जगन और बद्री से विनती करलक, हे बद्री बाबा, तनी पानी तो बरसाए देव, पानी बरसी तो आग पैना के जलाया जाए, पैना जले कर डर से सांप के मारी, सांप मार के डर से बढ़ई के काटे जाए, बढ़ई चाबे कर डर से काट के फाड़ देवी और हमर बूट भेटाए जाए। बद्री कहलक, ए मैना बहिन, आग कर का दोष जे मोई बरसाओ पानी के, मोई काम के नहीं करे पारबू। मैना के बड़ा तकलीफ लागलक, सोचे के लागलक कि आप का करूं, कैसे होवी, कैसे हमर बूट मिली। वो उड़ते उड़ते भगवान जगन चल गेलक और भगवान से निहुरा विनती करे के लागलक कि हे प्रभु, बदरी पानी नहीं देवे खोजेल, अगर पानी नहीं देवी तो वो आग लागी कैसे, आग बुझी कैसे, आग बुझी नहीं तो डरी कैसे, डरी नहीं तो पैना के जलाई कैसे, पैना डरी नहीं तो सांप के मारी कैसे, सांप डरी नहीं तो चाबी कैसे बढ़ई के, और बढ़ई अगर काट के फारी नहीं तो हमर बूट कैसे मिली। सब कहानी वृत्तांत बता दिलक मैना। भगवान हंस के कहले, जा तो के बूट भेटाए जाए। भगवान बद्री के आदेश दिलें पानी बरसाए के लिए। पानी बरसे कर डर से आग पैना के जलाए गेलक, पैना जले कर डर से सांप के मारे के लिए कुदलक, सांप पैना कर माउर कर डर से बढ़ई के चाबे के लिए कुदलक, सांप कर चाबे कर डर से बढ़ई काट के फाड़ दिलक, काट फाड़ल से मैना कर बूट निकल गेलक। मैना खुशी खुशी बूट के लेलक और उड़ गेलक। ई कहानी रहे छुआ मनकर कहानी रहे मैना और बूट। आपने मनकर संगी योगेश कुमार महतो आपने मन से विनती करत है कि हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब करब और नागपुरी पढ़ाई लिखाई कर साथ साथ कहानी, कथा, गीत, कविता मन, बुझवल मन, कहानी मन, ये सब आपने मन के बेरा बेरा से भेटाते रही। तो ध्यान रखब, हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब करब। धन्यवाद।